आई वाळेन धुणी वाळेन, जत चालिय तारो गजर। वोती काई चालेनी काळेर रे, गुण दोष हमेमा छ घणो। रिद्धि सिद्धि तारे कना, बस तू हमारो ईश्वर छे। सद्गुरुनाथ महाराज की जय। जेठालाल महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की। दगड पारवा आतेर नायक कारभारी से कार्य घडाताणी लायवाळ आतेर नौजवान आणि से आत कोई डॉक्टर वे, कोई मास्तर वे, से सर्विस मार माता भगिनी आतेर ग्रामवासी से नौजवानेन म सिद्धि तारे कना, बस तू हमारो ईश्वर छे। सद्गुरुनाथ महाराज की जय। जेठालाल महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की। दगड पारवा आतेर नायक कारभारी से कार्य घडाताणी लायवाळ आतेर नौजवान आणि से आत कोई डॉक्टर वे, कोई मास्तर वे, से सर्विस मार माता भगिनी आतेर ग्रामवासी से नौजवानेन म निलेश जाधव पोलीस एनोर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय छ। धन्यवाद। मिनारे दने पर दरवर्षी प्रमाण आपण दगड पारवा आत दरवर्षी ई सार्वजनिक कार्यक्रम भंडारे होऊ करच। आणि कार्यक्रम माईती कुण समाप्त वे जाय, कुण चलो जाय, भरोसे छेनी करन एक छोटोसो भजन गाऊचू। कनाया जाय बोत कळेनी रे। आओ। कोण मांगेती राजा मळेनी रे। कनाया जाय बोत कळेनी रे। ए कनाया जाय बोत कळेनी रे। ए भिया, जरा दी दनेर जीवन छ। ये माई रेणु कुकरणी भजन कच। वा, वा। राजभोगे सारू रावण बणो जोगी। वा, वा, वा। तो वासना वो सीता पचली गी। आहा। तेले माई पाणी भर। ए राजभोगे सारू कैकई झुरी ती। ए बाबा। ओरे भरतेना गादी दुखेरी ती। बाबा। तरी मोरो नातो जुळेनी रे। अरे येताना घेऊन आलासी काय, जाताना घेऊन जाशील काय? वा, वा। अरे नको अभिमान करू भल्या माणसा. वा, वा। किती करशील रे सिंगार. हा, हा। हाई नरदेह तुझा मातीत रे जाणार. वा, वा, वा। मग सोने चांदी पैसे आदले इथेच ते राहणार. हाव। आणि हीच कार्य शेवटी उरवाळो छ, ओर नाम छ भंडार, ओर नाम। भंडारो। जाई स्मरण भडा कर दोर कीर्ती। नाशिवंत देह तार धुळेरी भरती। ही तो बोध भडा केती टाळली रे। बोध टाळली रे। हमारो मनोहर नाईक, एनोर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। शेषरावजी पवार मारो फुफा, एर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद, धन्यवाद। कते दाणी मनाई जी मोज। वाह भाई वाह। आछे आछेरी थाली भेगी बाजे। बोल, बोल, बोल। मोटा बड़ा बड़ा के ए भिया, हम कते ताणी खाया, कते ताणी पिया, कते ताणी हम खर्च करिया। वाह, वाह, वाह। पण कना केरो नंबर लाग जाय, हाई वात कळेनी। कळेनी रे, भरोसे छे। हा बा। परसराम वसराम सकरू जाधव, रायनार बोरवा खुर्द, एनूर समिती 21 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद। कवि सखाराम केरो हितेरी वात। ओ तेन कळेनी काका तन सकरात। बोल, बोल, बोल। ए मोत वरा परा के दिटा। करण ए गामे माई शामिल हेताळी पप्पू भाऊ चव्हाण, एनोर समुती 501 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद। एक वेळा नायके सारू टाळी वजाव, चव्हाण साहेबे सारू। एक नाईक साहेबेर म गीत गावचू शेवटेर, जातू जातू। कालेन मन भरपूर आसो आज कार्यक्रम करेर, पण मारो एक जिलकरी ओन मुळ्यादेर तकलीफ वेगी, अन सुभाष राठोडे कन लेगो, रातोरात म आईचू। कारण मन शेवटेर एक नाईक साहेबेर, नाईके बदले म गीत गायेर छ की आपण दीपक लार जावा अन आपणे सारू वसंतरावजी नाईक काई कीदो, ई शेवटेरो भजन गाऊचू। गवळीवाळेरो गाव पोवाडा, वात भारी मीठी, वो नायकेना प्रणाम कोटी कोटी, वो नायकेना प्रणाम कोटी कोटी, वो नायकेना प्रणाम कोटी कोटी। दुष्काळे माईती बाटी सारू करते ते हळ हळ। देवा तेरी काळजी लीधो, याडी हुन किरो बाळ। वा भाई वा। काढो कुळेरो कायदो, केरो सेन मळो फायदो। हा। अरे शासने माई वातर बायो, दिनो नवाजी, ओ नायकेना प्रणाम कोटी कोटी। ओ नायकेना प्रणाम कोटी कोटी। हा, दुष्काळे माई हमार हाल वेत्तो। एक काळ असो चलगो नाईक साहेबेरे काळे माई, 1972 काळे माई हमार याडी बापेन खायेन कोनी मळो, अन वो खाणो जर खराब वो काळे माई तो नाईक साहेब। बाबा। गोर गरीबेना नायका मारो, वेतो तो हितकारी। आब धुंडन देखा कती मळेनी, गोरू रो कैवारी। बाबा। गोतो परदेस थेट, लायो बियाणारी पोट। वो बियाणारी तम हम खारे बाटी, ओ नायकेना प्रणाम कोटी कोटी। ओ नायकेना प्रणाम कोटी कोटी। अरे गवळीवाळेरो गाव पोवाडा, वात भारी मीठी। प्रणाम कोटी कोटी। ओ नायकेना प्रणाम कोटी। गोररो, गरीबरो, सावकाररो आणि गरीबरो सेन सारखो जाणेवाळो मारो नाईक साहेब। हम मास्तर कतेती बणे, हम डॉक्टर कतेती बणे, हम महाराज भजनेवाळ कतेती आंग बळ रेचा। वा, वा, वा। वो पुण्य नाईक साहेबेर छ। हा, वा। कारण ई हकीकत छ रे भिया, मत समजो येन साकी। भाई भाऊ। वेतो तो अंधारो, किदो वजाळो जना, घर घर भेगी चक्की। हा, हा। सेरी देखन गती, काढो वेला माईती। नाही तो उठ परभाती मार दादी पिसती ती घाटी, ओ नायकेना प्रणाम कोटी कोटी, नायकेना प्रणाम कोटी कोटी। अरे गवळीवाळेरो गाव पोवाडा, वात भारी मीठी। प्रणाम कोटी कोटी, ओ नायकेना। शेवटेर कडवे मन एक छ। भूक लाग जेरी भूक हटायो, तरसेरी प्यास मिटायो। वा, वा, वा। ये जनतान पोसे सारू, सतेरो बीड़ो वटायो। वा, वा। हम गावा तारो नाम, हानू केरो सकाराम। गोर कोरून सारको जाणो, कोनी किदो छेडी ओ नागेरा, प्रणाम कोटी कोटी ओ नागेरा, प्रणाम कोटी कोटी। वेळेरे अभावी, वेळ कमी छ। हो, हो, समजणी काई? वेळ कमी छ, वेळेरे अभावी म बोल लिदो, एक दी भजन गा लिदो। कारण सेन आतेर नायक कारभारीन माफी मांगू छु। आंगेर साल सुद्धा म आयेवाळो छु, मारो कार्यक्रम भरपूर कोनी हो, पण शेवटेर तमार आज्ञे अनुसार ती भजन गा लिदो म। एमाय काई चूक भूल वेगी तो से पंच कमिटी वाळेन म माफी मांगू छु, वोनू कनती आशीर्वाद मांगू छु। आणू करा दयाळू तो।